सिंध हुकूमत पारां अमकानी बोर्ड के मुंहुं ॾियण लाइ फ्लड एंड रेन एमरजेंसी टीम सूबाई वज़ीर एक्साइज़ एंड नारकोटिक्स मुकेश कुमार चावला टोड़ी बचाव बंद की सूरत हाल जो जाइज़ो वरितो। सूबाई वज़ीर ऐं चूंडियल नुमाइंदनि पारां अमकानी बोर्ड के मुंहुं ॾियण जे सिलसिले में हिफ़ाज़ती बचाव बंद टोड़ी ऐं के बंद जो दौरो कयो वियो। इन मौक़े ते MPA पाकिस्तान पीपल्स पार्टी सरदार ग़ुलाम आबिद ख़ान सुंदराणी, डिप्टी कमिश्नर कश्मोर कंदकोट आगा शेर ज़मान, SSP कश्मोर कंदकोट मोहम्मद मुराद गांगरो, सूबाई ऐं वफ़ाक़ी खातनि सां लाॻापियल आला अमलदार पहुतल हुआ। सूबाई वज़ीर टोड़ी बचाव बंद ते मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त अमकानी बोर्ड के मुंहुं ॾियण लाइ इंतज़ाम मुकमल कया विया आहिनि। हिफ़ाज़ती बंदनि सां मेडिकल तोड़े वेटनरी कैंपूं क़ाइमु कयूं वियूं आहिनि। सिंधु दरिया में पाणी जी सतह तोड़े हिफ़ाज़ती बंदनि जी निगरानी कई पई वञे। पंजनि ते पाणी पहुचण खां पोइ ख़बर पवंदी त पाणी केतिरो हिते अचे थो। सिंध हुकूमत अमकानी बोर्ड जे हवाले सां तयारु आहे। बोर्ड वारी सूरत हाल में सरकारी इमारतुनि अंदरि रिलीफ कैंपूं क़ाइमु कयूं वेंदियूं। सिंध हुकूमत जा इंतज़ाम मुकमल आहिनि। बंदनि जी सूरत हाल बहितर आहे। अगरि वधीक पाणी अचे थो त बि आराम सां क्रॉस करे वेंदो। पाणी जी सूरत हाल जी निगरानी कई पई वञे। कचे वासे एहतियाती तदबीरूं इख़्तियार कनि। अगरि पाणी चाड़ थिए थो त कचे में रहंदड़ ॻोठाणनि खे ॿेड़ियुनि ज़रिए रेस्क्यू कयो वेंदो। सखर बिराज मां 8 खां 10 लख क्यूसिक्स पाणी आराम सां क्रॉस करे वेंदो। 2010 जी महाबोड खां पोइ बंदनि खे 6 फुट मथे कयो वियो आहे। कैमरामैन टीम सां गॾु जावेद उस्मान बिजराणी। इरीगेशन डिपार्टमेंट लॉ एनफोर्समेंट एजेंसी के अगर अल्लाह न करे कोई इमरजेंसी उनमें पहुंचने में तकलीफ करती है। इन करे सिटीज़ में कश्मोर, बख्शापुर, तनकोट, गौसपुर जिथे किथे DC साम्हूं खे ब्रीफिंग ॾिनी, जिथे किथे इंतज़ाम प्रॉपर थियल आहे। ऐं जीअं हिकु सिचुएशन ख़बर पए थी त हुन हिसाब सां क़दम खया वेंदा। ऐं जस्ट लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन जी ॻाल्हि आहे। पिकेट्स SP साहब भी कर रहे हैं। पिकेट्स जिथे किथे लॻल आहिनि। शुक्र अल्हम्दुलिल्लाह अहिड़ी कोई मुश्किल न आहे।